घोरत रहे हमार भैया बैठ के तू तो जिया से। वीडियो कॉलिंग में बात करने से आदमी प्रेग्नेंट हो जाता है? काहे नहीं होता है? वीडियो कॉलिंग बात करने से प्रेग्नेंट हो जाता है आदमी? हम हुए हैं ना इसीलिए। टेक्नोलॉजी भाऊजी के भइल बा लइका भैया हो टेक्नोलॉजिया से। भाऊजी के भइल बा लइका भैया हो टेक्नोलॉजिया से। साल से बाहरा तू तो कमात बाड़ पैसा हो। अब खेलावे घरे भइल बा लइका हो। भैया हो आओ धुना लेके। 4 साल से बाहरा तू तो कमात बाड़ पैसा हो। अब खेलावे घरे भइल बा लइका हो। कोई के टिकट आव तू निकट जल्दी जहाजिया से। वीडियो कॉलिंग बात करने से मैडम के प्रेग्नेंट कोई कैसे हो जाएगा बताइए आप? सर वीडियो कॉलिंग पे डेली बात करेंगे तो क्या प्रेग्नेंट तो होंगे ही ना। टेक्नोलॉजी भाऊजी के भइल बा लइका भैया हो टेक्नोलॉजिया से। भाऊजी के भइल बा लइका भैया हो टेक्नोलॉजिया से। लागता कि भौजी भैया पहले बाड़ी खेला। पापा पापा लइका सोनू देव के कहेला। लागता कि भौजी भैया पहले बाड़ी खेला। पापा पापा लइका सोनू देव के कहेला। के लाली घूमतिया भाभी संग जाके धोबिया से। वीडियो कॉलिंग वही तो हम भी समझ रहे हैं भाई कि वीडियो कॉलिंग में कैसे प्रेग्नेंट हो जाएगा। तो ये झूठ ही न बोल रहे हैं, हमको बदनाम कर रहे हैं झूठ मूठ क्या। भाऊजी के भइल बा लइका भैया हो टेक्नोलॉजिया से। भाऊजी के भइल बा लइका भैया हो टेक्नोलॉजिया से। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर।